अॼु पाकिस्तान जी तारीख़ जो इंतिहाई आम ॾींहुं आहे। पाकिस्तान ठहण खां 20 साल खां पोइ पीपल्स पार्टी ठहे थी ऐं उन विच में का बि सियासी पार्टी पाकिस्तान में हुई ई कान। मुस्लिम लीग की तहरीक हुई, पाकिस्तान ठहण सां ख़तमु थी वई, जॻह बची वियो, टुकरनि में बि का कन्वेंशन लीग, का कयूम लीग हुई, का मुकमल जमात न हुई जेका लिबरल ऐं डेमोक्रेटिक हुजे। ऐं असांजी ख़ुशी जी ॻाल्हि आहे त अॼोके ॾींहं ते असांजे पार्टी जे बानी चेयरमैन असांजे महबूब क़ाइद शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी सरबराही में दास कैपिटल खां बि वॾे, कार्ल मार्क्स जे दास कैपिटल खां बि वॾे हिकिड़े रेडिकल मैनिफेस्टो सां हिकिड़ी पार्टी लॉन्च थी जेका पीपल्स पार्टी आहे। ऐं उहा पार्टी जंहिं 58 साल तारीख़ में हिकिड़ी अहिड़ियूं तारीख़ रक़म कई आहे जेका अॼु ताईं पाकिस्तान जी तारीख़ में छा दुनिया जूं जेके निशानवर पार्टियूं रहियूं आहिनि, दुनिया जा पुराणा इनकलाब रहिया आहिनि, उन में जेको पीपल्स पार्टी जो शानदार किरदारु आहे उनखे तारीख़ कॾहिं फरामोश नथी करे सघे। उहो भुट्टो साहिब जो दौरु हुजे, उहो बीबी शहीद जी चेयरमैनशिप हुजे, उहा बिलावल जी चेयरमैनशिप हुजे, तव्हां ॾिसो हिते त अॼु को लीडर बि कोन्हे, असीं कारकुन वेठा आहियूं पर हज़ारनि जो मजमू आहे, ही भेनरूं आहिनि, ही भाइर आहिनि। इहो पीपल्स पार्टी जो कमाल आहे, इहो पीपल्स पार्टी नज़रियाती फ़िक्री फतह आहे।